ला ना वो, रोटी पीठा बने सोच ला ना वो। बाहर सकेल के बनाहूँ। वाह रे जपरी, बिहनिया खोज ले सुते रथस, त रोटी पीठा लग बना दे कर वो। ए बिसेसर भैया, ए बिसेसर भैया, ए दादा, ए दादा, ए मोला बचाओ, ए भौजी, ए भौजी, बचाओ, बचाओ, बचाओ। अरे तो का होगे रे? का होगे? अरे संजू अउ राधू आही ना, तो ओला कहि देबे, मैं नइ आंव, मैं कति पूछांव दाई। संजू राधू, संजू राधू का कर? संजू राधू का करिस? अरे मोला तो कुचर डारिस, ए दई छोला गे यहाँ दे। हाँ, हाँ। आवन दे, ओखर मन के मजा मैं बताहूँ। त कोन ह बिन मारे के मारे मारथे रे? अरे संजू राधू मारथे कि कोन मारथे, लेकिन बिन मारे के मारे पड़थे डायरेक्ट। अरे मोर हाथ टूट गे, ये दे, वो का बतावंव। अइसे कइसे बिन मारे के मारे मारथे रे? मोला तोर बात समझ नइ आवत हे। उही तो मोला समझ नइ आवत हे। हाँ। आवन दे संजू राधू ला, ओकर मजा मैं बताहूँ। आवन दे, का आवन दे? वो तो ठाकुर बलवंत के मजा बतावत हे। का कहे? हाँ, मार मार के ओकर भूरता बना डरे। संजू अउ राधू मारत हे? अरे संजू अउ राधू मारत कि कोन मारत हे, मोला समझ नइ आय, लेकिन बिन मारे के मारे पड़थे डायरेक्ट। हाँ, बता। बिन मारे के मारे कइसे? उही तो मोला समझ नइ आवत हे। चल तो मैं देखत हँव संजू। अरे ते झन जा, झन जा, झन जा। ते जाके अपन ऐसी तैसी कराना चाहत हस का? अरे तो बकर बकर ला बंद कर, चल तो मैं देखत हँव। अरे ना, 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 ना। मैं नइ जावंव। चल। मैं नइ जावंव, तुमन ला जाना हे ते जाव। अरे चल ना, डायरेक्ट चल। तारा कुची ला बाहिर में लगा दूहूँ, मैं अंदर में घुस रहे हँव। अरे, अरे, चल, अंदर में, चल, चल। अरे नइ जावंव। अरे चल, देखबे। भौजी। चल ना। ए भौजी। अरे तो, अरे, ओहो, मोला कोन मारथे रे? तोर बाप। अरे बाप रे। ते मोला बचा ले। मैं तोला पाँच-पाँच के सिक्का, ये झोला दूहूँ रे। तो सिक्का ला, एहे मा भर ले। अरे बचा ले बेटा, बचा ले रे मोला। ए दादा रे। अरे बाप रे। गाँव के रास्ते में फूल चढ़ाए करना। नाचा बोल। ए ठाकुर, नाच। नाचा तो रे। ठुमका लगा के, गाना गा के नाच ठाकुर। गाना गा के। मैं मोला छोड़ दू। मैं बहुत शरीफ आदमी हूँ रे। गाना गा। नाच, नहीं तो तोर भेजा उड़ा दूँ। ये टूरा नइ जाने रे, नइ जाने, बोली टोली माया के। बचाओ, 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 बचाओ। अरे बचाओ रे, बचाओ। अरे, ए संजू, अरे बचाओ बेटा। ए दादा रे, आहा, मार गया रे। ए संजू। मोला बचा ले रे। उठ जा बड़े आदमी, उठ जा। देख तो राजू का हालत होही। छी, छापर खाए सरीक दिखत हे। अउ देव का दू चार रबारब। चले थे देते या। अबे, तुमन तो दुनिया में मारथो रे, मोला कइसे भका भक पड़त हे रे दादा, कनिहा हाड़ा गोड़ा टूट गे रे। अरे, अरे। राजू संजू, ये क्या तमाशा है? घर चल, तब बताहूँ तोला। अरे ए बिसेसर, मोला बचा ले रे बिसेसर, बचा ले। मैं बड़े आदमी होके तोर हाथ जोड़त हँव, बचा ले रे बिसेसर। ठाकुर ला कोनो हाथ लगाहू ना, त तुम्हर हाड़ा गोड़ा टोर दूहूँ मैं, अउ गरिया दूहूँ। तोर बाबू ला थोर बहुत खुराक पानी दे देंव का? दे दे ले, हल्का से। लगा दे। अउ दे। ए दाई, मर गे, बचा ना गोसाइया जी। अउ लगा दे। बताई, कोन मारथे रे डायरेक्ट? कोन मारथे रे? परथे डायरेक्ट। हमला कोन मारत रे? दादा, मौसी, दाई। तुमन घर आहू ना, तुमन ला मैं देख लूँ, समझे? ए दाई, सही सही बता मौसी दाई, हमन ला तंग करत रहे कि नहीं? मोला माफ कर दे गोसैया जी, मोर से गलती हो गे। त हमर लइका मन अब का होही संजू? गुरुजी कुछ करना, नहीं तो बाबू मौसी बहुत मारही। तोर बाबू के हाथ टोर देंव का? नहीं, मैं समझात हँव बाबू ला। मैं समझ गेंव बेटा, तोर समझाए के आवश्यकता नहीं हे। ये तो मौसी दाई ला, मैं तो बाबू, मौसी दाई ला क्षमा कर देना, क्षमा कर देना बाबू। मोला माफ कर दो गोसैया जी, मोर से गलती हो गे। अब का होही संजू? पर्दा खोल दे। का पर्दा रे? कुछ नहीं गा, वो ठाकुर के पर्दा। सुनो गाँव वाले, आत्माराम के मर्डर ठाकुर करवाए हे। जो सब ला मारत हे, वो आत्माराम के भूत हे। कहाँ हे दादा? मारथे डायरेक्ट। संजू, मोर दादा ला छोड़ दे संजू, मोर दादा ला माफ कर दे। झूठ बोलत हे। ए नहीं, नहीं, ये मन सच्ची कहत हे, मोर से गलती हो गे। संजू, तोला बोल दे कि करनी के फल तोला मिल के रही। गंगा, आत्माराम कहत हे कि करनी के फल मिल। अरे संजू, अरे यार, एक का हो गे? अरे ला चुप करा यार। मैं ओकर बाप ला नहीं मारँव, लेकिन गांव वाला ला बोल दे कि ओकर बाप ला पुलिस के हवाले कर दे। गांव वाले सुनो, ठाकुर ला पुलिस के हवाले कर दो। संजू, राधू, मोर काम तो हो गे, अब मैं चलत हंव। दोबारा जनम होइस तो फेर मिलबो। सब ला मोर डहर ले राम राम कहि दे। गाँव वालों, आत्माराम सब ला राम राम कहि के जात हे। जा, बिल्कुल जा, जा मोर दादा, फेर झन आबे डायरेक्ट।